तो देखे हो आप मन कि शासन प्रशासन के द्वारा लाख दावा करे जाथे, फेर असल हकीकत कुछ अउ हे। खबर म आगू बाढ़बो, बात करबो जांजगीर चांपा जिला के अंतर्गत अकलतरा के। अकलतरा जनपद पंचायत के गांव भैंसतरा के नवनिर्वाचित सरपंच ला अभी तक उहां के सचिव कार्यभार नइ देवत हे। चुनाव एक महीना होगे, तभो ले कार्यभार नइ मिले हवय। गांव के लोगन कई बार जनपद अकलतरा के मुख्य कार्यपालन अधिकारी सत्यव्रत तिवारी ले घलो गोठ बात करिस, फेर कोनो बात नइ बन पावत हे। अउ सचिव पंच मन ल फोन लगा के गाली गलौज घलो करथे, ये आरोप लगत हे। नवनिर्वाचित सरपंच कीर्तन जगत बताइस कि कई बार जनपद जाके थक गे हवन, फेर अधिकारी मन कोनो चेत नइ करत हे। अब गांव के लोगन सोमवार के कलेक्ट्रेट घेराव करबो करके चेतावनी घलो दे हे। एकर पहिली भी दू बार कार्यभार के तारीख घोषणा होए रहिस हे, फेर सचिव ह नइ आइस हे। अब ओदे 2 महीना हो गए सरपंची ला ये जीते, अउ ओकर ये नहीं देते, चार्ज नहीं देते। कई पइत बोलवात हन, वो आत नहीं है यहाँ, दर्शन नहीं देते। हमर टॉयलेट के पैसा है, तेला नहीं देते, अउ नाली निर्माण के हवा ते पैसा ले नहीं देते, रोजगार गारंटी के पैसा ले नहीं देते। अउ दे हमन दौड़ दौड़ के ओकर घर जात हन मांगे। जांजगीर गए रहेन, कलतरा गए रहेन, त मिल जाही, मिल जाही, कोहू मन कहीं त कुछ नहीं मिलत हे। अभी का चाहत हो? अभी हमन दे चार्ज देवय सरपंच के, हमर टॉयलेट के पैसा कौड़ी देवय। तक तो सचिव सरपंच, जो पूर्व सचिव सरपंच है, अभी तक तो चार्ज नहीं दिया है। हम लोग कई बार उसको बुला लिए हैं कि चार्ज दो, अभी तक नहीं आ रहा है। सीओ तक भी गए थे, सीओ ने बोला था उसको कि कल परसों जाकर चार्ज देना। इसीलिए हम लोग कल भी बैठक किए थे, नो, आज भी आ नहीं रहा है। कल फोन लगा लगा थक गए, तब भी वो नहीं आ रहा है। जनपद में इसके बारे में सूचना दिए? सूचना दिए थे सीओ को। क्या बोले? वो जाएगा परसों, ऐसे बोला था। अभी क्या चाह रहा है? कि चार्ज दे, लेकिन वो तो आ ही नहीं रहा है, इसीलिए हम लोग कलेक्टर जाएंगे, ऐसे बोलते हैं। छोटे से ब्रेक बर यहाँ रुकत हन, फिर आप मन बने रहो हमर संग, देखत रहो न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज।